हाय, गजब यार, एक नंबर है पूरा। Hello guys, welcome back to my new vlog. तो चलिए शुरू करते हैं। अउ आज मैं आए हवों हमर पड़ोसी गांव भाटागांव। अउ इहां आज होवत हे सुशासन तिहार के समाधान शिविर। अच्छा। एती अंदर तीन आए त मोर एक झन संगवारी अपन लइका ला पाए हुए मिल गे। अउ ये गोलू मोलू बच्चा तो एकदम सूत गया है। ए, उठा ले रे देवा। फिर इस बच्चा से हाय हेलो किए और फिर बाय बाय बोल के चले गए। एती अंदर तीन सब विभाग के अधिकारी मन अपन अपन विभाग के पोस्टर लगा के बैठे हे। एती स्वास्थ्य एवं परिवार कल्याण विभाग वाले मन बैठे हे। त जेला सूजी पानी देवाना हे, ओमन ह आ जाओ संगवारी हो। मेरे को जाना पड़ेगा। एती श्रम विभाग वाले मन बैठे हे, श्रमिक कार्ड वाले मन ला का का चाहिए सुविधा के तौर पे, ओमन ह एती आवत जाओ। ये हरे लोक स्वास्थ्य यांत्रिकी वाले, इहाँ जल जतन अभियान के पोस्टर लगे हुए हे। अउ फिर मैं एती ओती के विभाग मन ला घूमे के बाद बिहान समूह वाले मन कर चल देंव। अउ एती मन ह गोबर से बने हुए चूड़ी चाकी लाहे संगवारी हो, अउ एक से एक टिकली फुंदरी तको लाहे। अउ ये डहन मस्त छत्तीसगढ़ी नाच गाना तको होवत हेबे, अउ थोड़ा बहुत पब्लिक मन ह तको आए हे। ये साइड गढ़ कलेवा अउ ठेठरी खुरमी के पकवान तको आहे। अउ ये हरे सुपोषण मटका। ओकर बाद हमर सांसद भोजराज नाग बबा के आगमन होइस हेबे, एकदम जंगलिया वाले बाजा गाजा के साथ में। आइए देखते हैं, मजा आएगा। गौतम साहू जी, जनपद सदस्य, सम्मानित उमेश्वर यादव जी, सरपंच भाटागांव, और सभी स्वयं सहायता समूह। मजा आया। नहीं। ओकर बाद हमन भोजन पानी के तलाश में आगे निकल गेन संगवारी हो। अबे साले। अउ ये जगह गे हन त इहाँ तो वीआईपी वाले मन बर अलग से खाना पीना बने हे संगवारी हो। इसने पूछा था। वीआईपी वाले मन के। अच्छा। वीआईपी मन बर तो मार कुकरी मुर्गी पूजे होही तइसे लागत हे संगवारी हो। मैं क्या करूं फिर, जॉब छोड़ दूं? अउ ये साइड यहाँ दे बड़े जन हेलीपैड तको बना हे। ये हेलीपैड ला तो मुख्यमंत्री विष्णुदेव साय ला आही कहि के बना हे, लेकिन हमर मुख्यमंत्री श्रीमान विष्णुदेव साय साय इहाँ के प्रोग्राम में निपोन नी आए। मस्त जोक मारा रे, ये हंस रे हलकट हंस। फिर इहाँ के स्कूल में आम पब्लिक मन बर भी भोजन के व्यवस्था रखे गे हे। अउ इहाँ सब भुखाए हुए पब्लिक मन ह खाना खाए बर आवत जावत हे। ये साइड दाल भात अउ आलू चना के सब्जी बने हे संगवारी हो, त इही में गढ़ कलेवा ला ला ले रतिस त ओकर ठेठरी खुरमी ह तको सिरा जतिस। ऐसे तो नहीं होता है। अब हमन तो घर ले खाना खा के आए रहेन संगवारी हो, त हमन ला तो भूख नी लागत हे, पर हमर गांव के एती भूखर्रा टूरा मन ह खाए बर बैठे हे यहाँ दे। कौन है ये लोग? तब भी से कैसे लगे सब्जी मन यार? बने लगे एक नंबर। जान भाई तो मैं खा लूंगा कुछ, खा लूंगा जो। हाँ। अब एती गाय माता ह तको खावत हे मस्त, जो भी एला लान के दिस हाबे, ओ भारी मस्त आदमी हे। अउ ये साइड पेड़ लगाए बर गड्ढा खाने हे संगवारी हो, जेमे हमर डीएम, एमपी अउ एमएलए एमन ह आके सब ह पेड़ लगाही। अउ ये हमर विधायक कुंवर सिंह निषाद हरे, जे ह एकर पेड़ लगावत हे। खैर, ये नेता मन के तो अइसने हरे संगवारी हो, ये मन ह एक ठन पेड़ लगाथे, तेकर फोटो खिंचवाथे, लेकिन राजनीति अउ बिजनेस बर करोड़ों पेड़ अउ जंगल ला कटवा देही। ये बड़ी अच्छी बात कही आप। ओकर बाद में ह समारोह साइड चल देव संगवारी हो। अउ ये तीन सब नेता मन के भाषणबाजी चलत हे। अउ इकर भाषणबाजी ला सुने के मोला कोई इंटरेस्ट नहीं हे। अब एती हमर सांसद बबा ह अपन अनमोल वचन सुनावत हे। हमारे जिला पंचायत के अध्यक्ष श्रीमती रानी पुष्पेंद्र चंद्राकर जी, हमारे भारतीय जनता पार्टी के जिला अध्यक्ष। भाषण तो सुने ल नी भाय संगवारी हो, त हमन ह भ्रमण करे ल चल देन। अउ ये साइड गर्मी के मौसम में राहत देवइया चुस्की खवाए बर आए हे हमर चुस्की वाले भैया। अउ वो साइड वहा दे मोर फैन मन ह कैमरा ला देख के अपन हाथ हलावत हे। अउ यहाँ दे डहान अलकरहा बड़े पोस्टर लगा हे। कहीं रहा है फोटो बड़े जन आना चाहिए कथे ना। जोर जोर से बोल के लोगों को स्कीमें बता दे। ये साइड मिठाई वाले मन तको आहे संगवारी हो। अउ एती यहाँ दे लइका पिचका मन ह हेलीकॉप्टर देखबो कहि के अपन ददा मन ला पदो पदो के ला हे। अउ यहाँ बड़े लइका मन ह तको हेलीकॉप्टर के इंतजार करत रहिस हे, लेकिन हमर मुख्यमंत्री विष्णुदेव साय साय बाबा के हेलीकॉप्टर ह पंचर हो गे संगवारी हो। कैसा लगा मेरा मजाक? त त वो आज इहाँ नइ आ पाए। त मोरो घर जाए के टाइम हो गे संगवारी हो, अब महूँ ह घर जाहूँ। त आज के लिए बस इतना ही, अब मोर ब्लॉग यहीं पे समाप्त। खत्म।